ए, काई लायो सो प्रेम, काई लायो कोनी। बोल, बोल। काई लेगो सो प्रेम, काई लेगो कोनी। पण मर मर किदो संसारे माई रे, माटी मारे बाधा तो प्रेमा लेगो काई रा। आयो जाना, आयो काई रे, माटी मारे बाधा तो प्रेमा लेगो काई रा। आयो। हाँ, काजल समाधान जाधव। हाँ, ये हमारे राजू बेटी और 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ आकाश चव्हाण, ये हमारे राजू भियारो एकुलता एक बेटा और सम सुद्धा 1 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करन भजन को जलमेन आयोजन। सुजीत चव्हाण, राजूरो नानक्या बेटा, एर सामती 21 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ सोनू संदीप चव्हाण, हाँ, राठोड, ये राजूर मोट बेटी ओर सामती 101 रुपया आशीर्वाद। जलमेन आयोजन। जलमेन आयोजन। ए, धन दौलत तार बंगला न माडी। शेतीवाडी वावरा न बळदेर जोडी। फूट कोडी तार सोबतेमा। धन दौलत तार बंगला न माडी। शेतीवाडी वावरा न बळदेर जोडी। फूट कोडी तार सोबते। बेनई। मनक्यान दान करणू दान। हा, वे जाय से, गणगवळण से वे जाय। मनक्यान दान करणू दान। वा। पण एक मनक्या पुरणार परल वात करू छु, हमार सामू दुकानदार। अतरा मनक्या चिंगट, अतरा मनक्या चिंगट। वा। वन जणी क। हा। ए मालक। हाव नी। लोक पंढरपुरेन जारेच। वा। चंद्रभागा आंघोळी करच। हाव नी। जोनी, जोनी। हाव। हा, हा। जायनी। पण एक मिना सारको लारो लिदी। एक मिनिट थांब, दृष्टांत देता, पिसा तू गोळा कर, आपण आधाली वे जाय। एक मिना ओर नवरा किदी। जोनी, जोनी। इमे तिमे ती मानगो। अन मानेर बादेम कत गो? हा। मत, मत, मत करो। पंढरपुरेन गो। वा। पंढरपुरेन गो। एक पेन दोन यादी करो। हा, पंढरपुरेन गो। हा। अन पंढरपुरेन गो लोक हांगोळी कररे आंग। दुकानदार, हांगोळी कररे। चंद्रभागा। गर्दी वेरी, हांगोळी कररे। पण हांगोळी कररे। वा। वो तो बामण। वा। बामण। हांगोळी करेन भार आय। वा। की बामण, 10-20 रुपया द बा। हमार धर्म छ। वो मांगवन। अरे, रात घणो गर्दी वेरी छ के लागो। म तो आती चिंगटे मायरो चिंगट छु। वा। अन बामण पिसा देर काई? उठो, जता काई बामण छेनी, वा। जता काई पब्लिक छेनी, वो तो हंगोळी करेन चले, हंगोळी करेन चले। वो तो हंगोळी करेन चले गो। पाहू जे बामण छ, हा। जे पंढरीरो भगवान छ। हाव नी। त्याला, अरे, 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 चंद्रभागा माताणी मी चिंगटपणाई चाल री तार। रूप लेलदो, रूप। बामणेरो रूप लेलदो। हंगोळी करे दिनो, संदीप। हाव। लालवा देख। हंगोळी करे दिनो, डुबकी मारे दिनो, अन कपडा गंजान हुबर गो। वा। 10 रुपया। अरे आता आवगो। आवो रे। आता आवगो। भडा केलागो, चिल्लर छेनी केलागो, एक काम कर, कपडा पेरे द। वा। कपडा पेरे बादेन दूचू। ठीक छ केलागो। हाव रे। कपडा पेर लिदो। वा। धनी भा, एक काम कर केलागो, चिल्लर छेनी, मन बस स्टँड लग जाय द केलागो, पच दूचू। वोन वाटो म रिक्षाती जावळो छू, ई पगेती कराय है। कराय। देव। हाव नी। देवेन फसारो। वा। कराय। रिक्षाम बेटो, बस स्टँड चलेगो। हाव नी। वोर आंग जान, ए, धनी। 10 रुपया। धनी। अरे बाप केलाग, चिल्लर छेनी, मन एसटीम बेस जा द केलाग, बादेन दूचू, बादेन। अब एसटीम बेसगो, वोन वाटो एसटीम बेसगो, हालो। पंढरपुरेती शिंदखेडी कराय। वा। हाव नी। देवेन आयेन टाइम लागच काई? नाही, नाही। ई चलेगो घर, घरात हंगोळी मंगोळी करेन सोगो, वा। लगेच भिडगो। बाई, घर वाडो, ए बाई, केलाग काई? मालकच छ। मालकच छ। केलाग पंढरपुरेन गोतो। घरान सुतोच। नेमका सुतोच का? वठाड केलागो। सुतो वेरो। ए, ए, बार कोई तरी वेगो? पंढरपुरेन गोतो काई केरी? वधारी फधारी कीधोच काई? कोनी केलागो। पच ध्यानेम आयो रे। हाव केलागो। बामेर 10 रुपया केलागो। रेगे ते। रेगेच केलागो। पच ऊ आमेलच करा भार। ए वेंडी, वोन का केलागो। घर छेनी घर। बेन बाई घर छेनी, गोचा कत केलागो, पामळो गोचो। कराय। 4-5 दन लागे, ठीक ठाक, 8 दन आत रुचू आत। मालक, ऊ केरोच केलागो, जन काई पामळो गोच न जन काई आहे, जेस तने आत रुचू केरोच केलागो। अब वोन का केलागो? अब केलागो, एक काम कर, वोन का केलागो, भगवान, ए, बामण, मार मालक आयो दसेक खादो, अन जु काई खादो, जु सोगो, जुज रेगो, जुज। मरगो केलागो। बाप रे भाई, मालक मरगो। मात्रा घणमे दिकरा मोते पाळो हतो केलागो। आ मोतच करन जाऊचू, मोतच करन। जावे। तरी 10 रुपया देजी, तरी 10 रुपया दे। देखो, अतरा चिंगट। मर्यार पाळी आवगी, लकडाप मेल दिने, तरी देनी, तरी दे। ये भजन बद्दल हमारे मोहन राठोड, हमारे भेनोई, खिचारो। हा, तम को जो कोण। ओर संग सुद्धा 51 राशी रुपया, धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जनो। जना अतरा मरेर पाळी आवगी, वा। तरी चिंगट पळाई छोडो कोनी, छोडो। कोनी। कारण हमारे राजूरो परिवार, राजूर बेटी, हाव ना। राजूर बेटा, वा। हा, राजूर भेन, से मात्रम कमी वेळ में राजू चलेगो, मोठो दुःख, मोठो दुःख। कारण बाजू घणे दूरेती आई छू वीरैया। वीरैया, मुरादी देशरी रे तार। मोबी वीरारा, मुरादी देशरी रे तार। घणे दूरेती आई छू वीरणिया, वीरणिया, मूर्ती दिसेनी रे तार, से आवगे। कतरा कतरा गणमेर आवगे, गणमेर मा राजा आवगे। वा। परले आपसी सामूर आवगे, परले आवगे, दुकानदार आवगो, से आवगे। वा। से आवगे। पण वीरा, हा, हा। तार मूर्ती दिसेनी, मूर्ती। दिसे। घणे दूरेती आई छू वीरणिया। ए, काई छू वीरणिया। वा, वा। वीरणिया मूर्ती दिसेनी रे। हा। तार फोन लगाऊं, फोन लागेनी। Switch off, switch off. कतराई पिसा नाक, कतराई पिसा नाक, mobile switch off वेगो। वा। बोलेवाळो कोनी, फोन बोलेवाळो कोनी, मळेवाळो कोनी, मळेवाळो कोनी। करे के घणे दूरेती म आई छू वीरणिया। संदीप राठोड, ये हमारे राजूरो मोटो जमाई, ओनू सामती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ घणे दूरेती आई। ए, वीरा काकी ना दादी सारी बेटी मंडपेमा। आपणो भाई दिसेनी आपणेना। ओन कुणसे देसे न जाना ढूंढू रे। ए, काकी ना दादी सारी बेटी मंडपेमा। वीरा तार मूर्ती दिसेनी हमारेना। तोन कुणसे देसे न जान ढूंढा रे। बाद में लोग देनी। वन वाजता तूच क, मना अक्षर कळेनी हो। ए, तूच क, कुण लाज वाच? मना अक्षर कळेनी, तूच क। हा, शैलेश भाऊ चव्हाण येनू सामती 51 रुपया, ओर साथोसाथ समाधान जाधव ओर सामती 51 रुपया, ओर साथोसाथ जमाई 51 रुपया, ओर साथोसाथ प्रवीण, पल्लवी प्रवीण, देवगाव कोळ, या में राजूर बेटी ओर सामती 51 रुपया, ओर साथोसाथ पायल राहुल राठोड माळेगाव 51 रुपया, ओर साथोसाथ सित्तम योगेश राठोड खापरखेड ओर सामती 51 रुपया, ओर साथोसाथ सीमा संतोष राठोड 51 रुपया पिंपरखेड, ओर साथोसाथ सुमित्राबाई राजूर भेन ओर सामती जांभुरा ओर सामती 101 रुपया, ओर साथोसाथ नेता रामेश्वर पवार। वा। नानकी भेन ओर सामती 101 रुपया, ओर साथोसाथ दिलीप राठोड दीपखेड, ये हमारे, हाँ, भाणजो ओर सामती 101 रुपया, ओर साथोसाथ विजय पवार दीपखेड 21 रुपया। वा। संजय बंडू राठोड, हाँ, राठोड दीपखेड 21 रुपया, शिवाजी राठोड दीपखेड ओर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। घणे दूरेती आई छू वीर। ए, नाय। बारक्या, बारक्या छोरा रोवा धारो धार। अरे भरोसे पर हमारो परिवार। नाती, पोत, बाल, बच्चा, बेटा, बूढ़ी, कुंवार छोरी, कुंवारो छोरा, विलास, धारो धार रे। हा। खूब काई पिसा लगाय, परंतु साधु संत ईज के लागे, काई? अन म सेन केजू छू। का? का? हाई जे कमी जे वये माई मनक्या जावच। वा। कमी जे वये मनक्या जारेच, हमार सामगु जारेच। वा। पण एक कारण छ। हाव नी। ओन एक कारण छ। कुणसो कारण छ? ओन व्यसनेरो कारण छ। व्यसनेरो। कारेळ। ओन साधु संत के लागे, दारू गांजा मत पियो, आरो अक्कल गुंग होती है। हाँ। पल्लू का पैसा खर्च कर, सिर पे जुतिया पड़ती है। बजती है। हाँ। कोई मोटो मनक्या रिदो। हाँ। आखाडे माई वटक वटक, वळक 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 किदो। हाँ। भार फेक दच। हाँ। आई सारी जे हेरो छ, ई दारू पाई वेरो, दारू पाई। वेरो छ। हाँ, ये भजने बद्दल वर्षा राजू चौहान, ये हमारे राजूर बारकी छोरी, ओर सामती 51 आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। का ई व्यसनती सारी बर्बाद वेरो छ, बर्बाद। वेरो छ। आणि व्यसन ई आपले समाजेम ज्यादा वेरी, ज्यादा। वेरी। हाँ, गजानन भाऊ राठोड। ओनू सामती 21 रुपया। ओर काई केणू छ? नाचन भजन बोल। हाँ। देवेर भजन बोल। हाँ, देवेर भजन बोल्या। देव धर्म तमार सामू छ, हमार सामू छ देव धर्म। ओ सामू सुद्धा 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। देव के नाटक आरोप महाराज। आओ, मत भूल रे मनवा रामे ना। लागी रे प्रभु रे गावे ना। बोल, बोल। मत भूलो रे मनवा रामे ना। लागी रे प्रभु रे गावे ना। मत भूलो रे मनवा रामे ना। लागी रे गावे ना। ए, मत भूलो रे मनवा रामे ना। लागी रे गावे ना। मत भूलो रे मनवा रामे ना। लागी रे गावे ना। ए, कथे सिकात थारो ठिकाणो। वाह, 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 वाह। काई वासतू आयो पामणो। वाह, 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 वाह। थोडा विचार कर मारे ना जाणो। मत भूल रे मनवा। ए, कथे सिकात थारो ठिकाणो। बोल, बोल। काई वासतू आयो जी पामणो। वाह, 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 वाह। थोडा विचार कर मारे मा। मत भूल रे मन का रामे ना। ए, कोण घेरले दारी भारी रे आशा। वाह, वाह। देखली दो तू मायारो तमाशा। बोल, बोल। थोडा विचार कर रे मारे। मत भूल रे मनवा। ए माया मंदिर पुरा अपार। बोल, बोल। मोठे मोठे वम चले गे पार। वाह, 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 वाह। सिकंदर, हमारे यात दी चार घटना वेगी। वा। दी चार घटना वेगी। वेगी। का? फक्त वेसन। मेरे भाइयो, फक्त जवान छिचारे कुचू, तरुण छिचारे कुचू, हा। एक वातेती बाजू वे जाओ। वेसन, वेसने पायी खूप काही घोटाळो वेगो, घोटाळो। हा, प्रवीण भाऊ राठोड, दीपखेड तंटामु अध्यक्ष, ओर साम 101 रुपया और सातोसात। वा। नीता पवार, राहणार जांभुरा, 51 रुपया। हा, भेन सुलोचना गजानन चव्हाण, वहिनी, ओर सामती 51 रुपया और सातोसात पंडित चव्हाण, ये हमारे मोटो भाई, ओर सामती 101 रुपया। पूनम कृष्णा चव्हाण, एनु सामती 101 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। गवळण काही, गवळण 1300 बोले। दुसरी फेरी। हा, बोल। सोने सरीकी काया पाणीमा चाली का कोनी रे? का कोनी रे सजन तारी आंखी खुली। बाबा। सोने सरीकी काया पाणीमा चाली का कोनी रे? का कोनी रे सजन तारी आंखी खुली। सोने सरीकी काया पाणीमा चाली का कोनी रे? का कोनी रे सजन तारी आंखी खुली। ए सोने सरीकी काया पाणीमा चाली का कोनी रे? का कोनी रे सजन तारी आंखी खुली। सोने सरीकी काया पाणीमा चाली का कोनी रे? का कोनी रे सजन तारी आंखी खुली। हाय! सोने सरीकी काया पाणीमा चाली, का कोनी रे सजन तार आखी खुली। आखी खुली। मोहन भेनोई, 100 ग्रॅम दारू 200 रुपयानं मळस। वा। कतरानं? 200 रुपयानं। 60 रुपयामा 1 लिटर दूध मळस। ये काय केरी वात? तोन काय आवडस? काय आवडस? दारू। ऊज आवडस। आणि वरच पायी मात्र। दूध कोई पिये नी, गंदा होतो। समाज वाई जारो, वाई जारो। मार टाइम वेगोच, फक्त दी कडवेर भजन बोलू छू। खारक काला खोरा टोपरो खाला तूरा, खारक काला छोरा टोपरो खाला तूरा। कोण पिय रवी तो दूध पी, घरना छोरा दारू माता। पिय रवी तो दूध पी, घरना छोरा दारू माता पी। ए, खारक खाला छोरा, टोपरो खाला तूरा, खारक खाला छोरा, टोपरो खाला तूरा। पिय रवी तो दूध पी, घरना छोरा दारू। पिय रवी तो दूध पी। ए, काई कोनी पडो छोरा नशा पाणी माई रे। बोल, बोल। नशा पाणीमा घर चले जावा वाई रे। तार जाई दोन समाजान की भरना छोरा। रवी तो दूध पी, भरना बेटा दारू माता पी। ए, काई कोनी पडो छोरा नशा पाणी माई रे। बोल, बोल। नशा पाणीती घर चलो जावा वाई रे। तार जणी कोण समाधान की भरना छोरा। रवी हो दूध पी, भरना बेटा दारू माता पी। ए भजनेबद्दल हमारे भांजो पप्पू राठोड, रेवाळ, दीपखेड डेकोरेशन वाळो, ओर सामती 101 रुपया मा धन्यवाद, धन्यवाद। क्षमा कर भगवान, हमारेन ऊ शक्ति छेनी प्रभु हमारे कना। बोल, बोल। तारो नाम कुण रे गा? तारो नाम कुण रे गा? बड़े बड़े संत महंत साधु योगी पंडित संत। बोल, बोल। कोनी लागो दयाळू तारो।